जय श्री श्याम, सारया नै हाथ जोड़ के राम राम। या है 4 बजे की वीडियो काल की। तो कसूता घाम करड़ा, मखा किसी गर्मी लागे है, बस बूझे मना, तोड़ हो रहा गर्मी का तो। मखा अच्छा, इतनी कसूती गर्मी है? न्यू बोली हाँ, घणी भूंडी गर्मी है। बेचारी नून नून खड़ी है, इनकी भी छाती है, दूध लेण आवे। ओहो, या फेर या सांझ के धार धूर काढ के एक बंदा है जणू डेयरी में, मखा ले भाई, मैं करवाऊंगी थोड़ा बहुत काम तेरा, हेल्प करवा दूंगी। मखा ल्या भैंस उसे एक डेयरी की मैं पिवा दूंगी, जणू तीन जगह भैंस बंध रही है ना। तो मखा जाके मन्नै काम भी करणा है, ल्या पर माड़ा हा मरवा दूँ तेरा हाथ सारा थोड़ा हा, सारा का माड़ा फर्क हो गया है। तो इस डेयरी आले मन्नै सारी तो भैंस प्याई अर यो फर्श धो दिया। मखा ले कोई बात नहीं, फिर वार तो ही लाग्या रहेगा बेचारा। अर या वीडियो बनाए बन गई आडी, बेरा नी क्यूकर अड़ पड़ होगी। अर तो समरसेबल है, इसा सीला सीला पाणी, भैंस्यां का आ रहा जी सा, नवाण लाग रही थी, कति बहुते बढ़िया जी सा आ रहा डांगरां के। दोनों तो पाणी ऊपर गेरे जावे म्हारे। क्यों गर्मी, इतनी भूंडी गर्मी है, ओहो, कसूती गर्मी पड़न लाग रही है। बस जेठ में तो तप्या नहीं, रीप तप के दिखावा है। मन्नै तो मत कह आया करती, मखा जेठ में राम रोला कर रहा है ना, तो साठ सामण में तपा देगा, इतना कसूता काम कर देगा। वो ही करी। इसी भूंडी गर्मी है, न्यू डांगर माणस लाग रहे हैं कसूते तपण, बेचारे के करे, पाणी का सहारा ही डटे हैं। फिर ये मन्नै सारी भैंस डांगर प्या दी थी, प्यान मखा फिर जाऊंगी घरां भाई, देख बहू कोन्या, मन्नै भी काम करणा पड़े है घरां। न्यू बोली आंटी इतना ही सहारा बहुत सै, ठीक सै। फिर आ गई थी मैं घरां, अर भिंडी मैं काट कूट के अर जब आ गई थी, फिर जाते मन्नै भिंडी भरी है, काट कूट के आई थी, जाते मसाला बना के अर फिर मन्नै ये भिंडी भर के, मखा ये भिंडी भर के अर जब बनाऊंगी, ये खाया करे मानवी का दादा राजी हो के। ज्यां तो मैं भिंडी बनाई भर के, काटी होड़ खा के राजी घाट सै। अर बहुत बढ़िया लाग्या करे ये भिंडी बनाया करो भर के, काची काची ल्यावे। आड़े खेत बो रे हैं, उन पे लिया करूँ हूँ जमा काची। ये गेर दी थी, मसाला भर दिया था इसमें, प्याज, सारी चीज पीस के, हल्दी, नमक, मिर्च, धनिया, ये चीज अर प्याज पीस के ये भर दी थी। इतनी स्वाद बने है, बहुत काम मिले। फिर थोड़ा हा ऊपर का नमक बुरका दूंगी। मखा ये जो भिंडी है ना, ये नमक की हो जाएंगी। ज्यां तो फिर इन्हें ढक के आटा उसने ना, इतनी बार में भिंडी बन के तैयार हो जाएंगी। कत्ती 5 मिनट लागे है बस इनमें बनने में। वह भी वारी बने, पर ये बहुत जल्दी बने। अर फिर एक काम था, मखा ल्या आण आला है दूध दे के मानवी का दादा, चा चू तो शाम ने पीते कोन्या, ल्या एक शेक बना दिया करूँ आम का। तो दोनों ने एक एक मग्गा शेक बनाया आम का। आम ते न्यू के कहते सा मरता हूँ, तो फिर मखा यो प्या दूँ। इब कै इसी बाण पड़ गई रोज आम का शेक पीण की, यो पी लिया करां। फिर देखो भिंडी कैसी बढ़िया होगी, कत्ती मसाला छोड़ दिया तेल ने भी, अर बहुत बढ़िया है। फिर पोऊंगी रोटी राटी। चूल्हे पे, फिर ले खावांगे। फिर या वीडियो है आज की। सारा काम कर लिया था, तो राणा जी में तो सारी डेयरी में कार्ड बांट के गए थे, अक सत्संग सै। मखा चाल आज काम तावला कर लिया मन्नै। मखा न्यू उनका तो जावेगा। चाल तो मखा सत्संग दिखा के ल्या। देख, उड़े तार दिए मन्नै मखा। न्यू बोल्या चाल तो धोरे तार दूंगा। तो मंदिर का आगे तारी, फिर मखा तो डट ज्या, देखूं के ढंग है। तो यो बाबा तपन लाग रहा था। देखो, इसी भीषण गर्मी में भी बाबा तपे है, शक्ति है भगवान की। एक न्यू एकला बैठ्या है, इतना कसूता घाम है। और ये पांच ये लगा रखे हैं पूरे, दो ये, एक वो और दो ये उरान हैं। पांच जगरे लगा रखे थे 12-12 गोस्यां के। अर मैं दूर खड़ी होकर बनाऊँ थी, जब भी पसीना में तर होगी थी, तो मखा देख, इसकी भी हद छाती है, क्यूकर तपन लाग रहा है। अर एक महीना तै भी ऊपर हो गया इसनै तपते। भाई, या शक्ति है भगवान की, माया है सब। अर यो एक माला भजै है बूढ़ा आदमी, फेर यो मंदर न्यू कहवैं थे सत्संग है, आड़ै ना पाई उन्नीस बीस। मखा ओहो, गर्मी में खामखा मरी, तड़कै की तैयारी करण लाग रहे हैं, फूल माला लगा लगा के तड़कै सजा देंगे इसनै बहुत कसूता। कोई वीडियो देखै है तो राणा जी मंदर है यो, भंडारा है, दान दक्षिणा दो और तड़कै भंडारा करो। अर तो यो पूरा दूर लग है, कति खाली पड़्या था। मखा यो के रागनी रुगनी गाया करै, मखा वो घाम में मरी। तो बहुत बढ़िया नजारा रहा करै। मेरे ख्याल गर्मी में कोई ना आया, गर्मी इतनी भूंडी है, कौण लिकड़ै अपणे घर तै। तो यो दिखाऊंगी थी, फेर दिखाऊंगी तमनै पूरा दाऊंसर। इब तो है गर्मी। अर उन्हें मैं खड़्या करया, इद मैं के मना दिखता, अर मैं आए जाऊंगी, मखा चाले पड़ूंगी, फेर छोड़ आइए। फेर मन्नै यूं सोची, मखा चल, राणा जी के दर्शन भी कर लिए, मंदर में हो चाली, यो बाबा भी देख लिया, मखा चाल। तो फेर 3 बजे फेर भाजूंगी, मखा चाल डेरी में चालूं। फेर डेरी में स्यात घड़ी रही, क्यूँके घणे दिन हो गए, उरां आड़ै लोटे सोए, नींद ना आई। फेर अपणी सहेली धोरै डिगर गी, जापान की बहू धोरै जाऊंगी मखा। फेर मैं बाइक पे बैठ के आ गई थी। यो देख कितना भारा बळद बणा राख्या है, कति पत्थर का है, बहुत जोर का। अर यो तपै बाबा, फेर देख ल्यो। फेर अपणी सहेली धोरै जाऊंगी, उसतै बतलाऊंगी। तो उसतै बतलाए, खूब मस्ती करी, बहुत बढ़िया लाग्या। घणे घणे दिन हो ज्या हैं, तड़का सांझ आया करूँ बस। फेर न्यू बोली आती कोन्या, मखा ले आज आगी हूँ। इब बस सुणो। आजा। आराम। बोल, या बोल के कहती। Hello guys. आए बाला, तुम कर रहा बोल रही सै। आज मैं आगी डेरी में, जी कर गया। गर्मी नहीं लागी? है, गर्मी ना लागती। आ तो पुराणी भाली मिलण आ रही सै। मन्नै गर्मी लागी है नहीं करे। अच्छा। मन्नै गर्मी लागी उदन मान लूंगी मैं, गर्मी है ना, इतना नहीं। देख लो भाई, ये मेरी सहेली सै, बहुत पुराणी। हाँ। आज याद आ गई थी मन्नै इनकी, पड़ोसी, हाँ, पुराणी। हाँ। मखा चालां हाले प्रियंका धोरै। है बेटी, बोल कुछ। मैं क्या बोलूं? बोल पड़े, क्या हो गया? देखिए मेरी पड़ोसन कितनी सुथरी है। ना दीदी, सुथरी को ना, ना रही है। मेरी बहू कहेगी, बहुत सुथरी है, उतरी या जापान की बहू। हैं? न्यू कहोगी? न्यू कहेगी, एक तो एक सूट पहरे है। ए, मैं भी चीलड़े पहरूं, कोई नहीं कह सकता कि दो डोड छोरी है, मगर डोड है। ये क्या कर रहा है? बणत की देही है तेरी। हाँ, देही थोड़ी ठीक है, हाँ। देही तो ठीक रही तू। तो क्या टका? आयो, बहू तो ठीक सै। कसूती बढ़िया। कित गई पीहर दादी आज? पीहर गई। गर्मी और भी मरी है आप। कर लियो हूँ, मन्नै ना लाग्या। पो के खुआओ थी, पो के खाओगी जो मेरा मैं उन्हें पो के खवाऊँ थी। बेरा ना कित कित के पसीने आओगे, पो के खुआओगी, खाओगी जब। ना हो कितने के पसीने। ना होवे। इधर बनी बनाई खाओ, थाली का चटकारा ले। तावड़ी आ जाएगी। अच्छा, ठीक है। मन्नै अपने हाथ की अच्छी लागे है। अच्छा, बताऊंगी, बहू सुनेगी, ब्लॉग से देख ले, दीदी न्यू सुनेगी, सुने जाएगी, उन्हें बेरा है, मैं गैस की खा कर राजी कोनी। मन्नै अपने हाथ की स्वाद लागे, जीजी सुन लिए। और रोटी पोकर अपने गच करके खाऊं हूँ। देख ले, भी खाओगी। हाँ। मन्नै ना भावै उसी रोटी, साग सूग की कति जरूरत नहीं। हाँ। हाँ, दूध दही होया पाछे तो क्या ही की जरूरत है? क्या ही की जरूरत नहीं। दूध दही बिना ये तला पाटे से रोटी ना भावे, क्या ही बिना। काम नहीं करया है, इब लगी सहेली ने मेरी ने। मंड रही है। ए जीजी, लिसड़ लुगाई सूं, के क्या कर, फूहड़। ना, फूहड़ चाले, धरती हाले, आज मेरी गैल वो एक काम हो रह्यो सै, लिसड़ सूं। देख ले आप। कई बार ऐसा हो गया है। नहाया ही, धोया ही, घर को करया ही, डांगरां को करया ही, अरे वहाँ का डेरी में, दोबारा डेरी में भी आ गई, दूसरे डेरी में आई, सर हम नहाया भी नहीं सै, घर को काम भी ना निमटे सै। देख ले, चातर लुगाई में, ग्याल लुगाई में कितनो फर्क हो सै। देख ले, या चातर सै, मैं ग्याल सूं। इतना, या चातर है, ग्याल तो 5 बजे उठी थी जीजी या। अर के कहा कर रहा, 5 बजे उठ के डांगरां को कर गई, फिर घर ने कर आई, अर फिर नहा धो आई, घर को थम आइडिया लगा लियो, कितनो काम होया करे। अर इब तू बाहर देख ले, फिर डेरी में आ गई, 4 बजे फिर खड़ी हो जाएगी डेरी में। 3:30। उम्र के हिसाब ते मेरे जैसी लुगाइयां ने भी माफ करे इस काम करण में। क्यों? टोक लाग जाएगी। टोक लाग जाएगी। टोक देगी, न्यू कहेगी, क्या की बन रही है बहू भी, कब है बार बार। ना, ये वन टोक मत ना लाइए। टोक ना लाओ मेरे बस। इब्बे ही ने घणा कमाना। बंद कर रखा है। मैं क्या करूं? इसी देही राम सबके दे, निरोगी देही, स्वस्थ देही। गोडे दुखे है बस। आलकस को गोडे दे दो मन्ने अपने कोई। हाँ, अपने को दीदी ने गोडे, घोड़े के गोडे चढ़वा द्यां। घोड़े के चढ़वा दे। घोड़ी के गोडे लवाऊंगे इनको बाला। घोड़ी क्या तो चल रही है? घोड़ी के और किमे करवा देंगे, तेरा तो घोड़ी का लवाऊंगा। हैं? फिर ना आ रहा तू ये सारा दिन कट्टे, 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 कट्टे हांडिए। हैं? सोऊंगी दीदी, 2 घंटे। सोएगी? सो ले। पूरा कूलर तला एसी चाले है, एसी तले सोऊंगी। सो ले, फिर काल चालेंगे लत्ता लेण। देख के आऊंगा सूट लुगाइयां का किसा किसा ले रही सै। ठीक सै। सिंपल रखा है। सिंपल है। बढ़िया। वाए ली है मेरी कोई 15 साल पुरानी। ले आते रही सूं मैं बनाए, ऐसा मैं थोड़ी नॉर्मल कति गर्मी के हैं, दो तीन उससे पहले आऊंगी। अच्छा। इनका सूट नहीं ले आए, हाँ। मका गर्मी में क्यों ना ये पहरे जा, बात ना। और ना कोना पहरे जा। उसके हैं कति सिंपल मेरे तो इसे, इतनी पहरूं मैं उसके।